सर्दी हो रही है और तू सारी हाण एक जैकेट में रह है। और जैकेट लिया ने? अर नहीं छोड़, चल मेरे साथ, मैं शॉपिंग करा के ल्याऊंगी आज तन्ने। ना मधु, घर की जिम्मेदारी जब किसे बालक पर पड़ जा ना, तो उसके सारे शौक मर जाया करैं। अर तन्ने इन बातां का बेरा कोनी, क्योंकि तन्ने आगे तै आगे सब कुछ मिला है। अर मेरे माँ बाप ने मैं बहुत मुश्किल तै पाला हूँ। ये मन्ने सिर्फ वो ही दिखे हैं। मेरा तो के है, मेरी तो नुए कट जाएगी। बस जब तू ये बात करे है ना, जब मेरा दिल टूट जाए। तू भोंदू का भोंदू ही रह गया। तेरे खातर भेजी हूँ राम ने, इब हमेशा तेरे साथ रहूंगी। ये बात भी अच्छी लागे है। जिस दिन मैं जड़ै रहूं, उड़ै रहोगी ना, उस दिन तन्ने सब कुछ बुरा लगेगा। मैं भी, मेरे घर के भी। मेरे घर में ये सुविधा ना है जो तेरा बाप के घर में है। मैंने बहुत पहले तेरे तै एक बात कही थी, तू जिस भी हाल में रहेगा, मैं तेरे साथ रहूंगी। आज भी मैं उन्हीं बातां पै हूँ, मुकरी ना हूँ। मैं एक ए बात कहूँगा तेरे तै, जो भी फैसला लेना है, सोच समझ के लिए, क्योंकि मेरे धोरै आओगी ना, तो पाण ने कुछ ना है, खोण ने के बेरा के के खोणा पड़ेगा। एक बार मैं जब कोई दिल का रिश्ता बना लूँ ना, फिर मैं उसके ऊपर पूरी दुनिया वार दिया करूँ अपनी। और तू मेरी चिंता ना करे, समझ गया? समझ गया। चल तो बाजार में चलांगे, तेरे की जैकेट दिवा के लाऊंगी। खड़ा हो। हो गया काम, के और टाइम लगेगा? ये आलू हरे ले आया हूँ, ये छांटे हैं, डांगरां गेरूंगी। ये बहाने मत ना टोया कर, तेरे तै एक काम बता दे, 2-2.5 घंटे लगा दे उस चीज में। बस इतना ही बच रहा था, कर लिया मन्ने सारा काम। इस दिमाग ने सेंटर में रख्या कर। रात ने के कह के सोया था, अक तड़के प्लाट का सौदा करण जाणा है, टाइम सर काम कर दिए सारे। ये प्लाटां के सौदे तो कर लिए पाछे, ठीक है। एक बात बता बाबू, उस रिंगटी तै इतनी खुल क्यां खातर दे राखी सै? के कर दिया इब उसने? करे किस, दो कौड़ी का टाइगर नै गाड़ी में ले घूमण लाग रही थी। तेरा दिमाग ठीक सै, के कहण लाग रहा है तू? मेरा दिमाग भी ठीक सै अर मैं भी ठीक सूं अर मेरी आंख भी ठीक सै, जो मैं देख के आया हूँ। सुण ली, और सिर पे बिठा ले उसने। तेरी करी होड़ करामात सै सारी। घाटू भी ना सै, ले बेटी पीसे, ले गाड़ी की चाबी, ठीक है। प्लास्टिक की गुड़िया मान रहा सै तू, पहनावा देख्या सै उसका? अरे मर्द आदमी का काम है घर के बाहर के काम संभालना, घर ने तो या संभालेगी। घर के जो करेगा ना, घर ने जिब संभालियो, या इज्जत खंडेगी ना, इसने कौन संभालेगा? तू इतना पाट पाट के मेरे कहण लाग रहा, उड़े उसके दो क्यों ना धरे? दो कोनी, मैं तो चार भी धर देंदा, ठीक है, लेकिन अपनी बेइज्जती तै डर लागै है। 2 मिनट में तमाशा बना दे लोग रोड के ऊपर है। बेइज्जती तो करवाए राखी सै इसने, वो छोरी संभाल के ना रख सकती। सारी चीजां में मेरा कसूर किस तरह हो जाए? थारे बालक कोई अच्छा काम कर दे तो न्यू कहते देख मेरा खून, और किमे माड़ा कर दे तो मेरी परवरिश। और किसने कहूँ? हैं? और गलती तो तेरी ए सै माँ, हैं? समझाया करें कम तै कम। ठीक सै भाई, तूने को पसंद कर रख्या सै, तेरे आगे तो बता सकै, म्हारे आगे नहीं। और म्हारे लेवल का तो होना चाहिए सुसरा। न्यू किस तरह पसंद कर रख्या सै? बाबू मान लिया भाई, कर भी लिया भाई, मतलब किसी ने ले हांडै सै, कम तै कम लेवल तो मैच होना चाहिए आदमी का। भाई मैं किमे कहूँ, लखण लगाऊं, जो तेरा बाबू मेरे सिर ना आवे, अक मेरे बालकां ने काम करण की जरूरत ना है, सब क्याहें की मौज रही। इब बता मैं के करूं? माँ, काम की दाब ना है ना, अर या खुल दे राखी सै, तो इसका मतलब न्यू कोनी इज्जत खराब करते हांडेगी रोड़ां पर को आ। इब तो काम जाण लाग रहा हूँ, वो क्या है पाछे ना अच्छी ढाल समझा दिए। जाग गए तो इसी कोई हरकत मैंने देख ली या सुण भी ली, तो दोनों माँ बेटियां ने जी तै मार दूंगा, समझ गई ने? अर इज्जत तै बड़ा, मान सम्मान तै बड़ा किमे ना सै म्हारी खातर माँ, ठीक है? हमने म्हारी रेपुटेशन चाहिए गाम गुआंढां में भी। या बढ़िया बात सै, गाड़ी आप देओ छोरी ने, गुड्डी नोटां की खुद पकड़ावे, और किमे बात हो जाए हांड फिराई में, तो दोष माँ के ऊपर धर दो। सही है, माँ फालतू पा री है। आंटी। हाँ। आप है ना काम में दुखी मत होया करो, कोई भी काम हो ना तो एक बार मन्ने बता दिया करो, मैं अपने आप कर जाऊंगी। बेटी, तू तो बिना कही सारा काम कर दे, तेरा तो घणा ए सहारा मन्ने। मैं तो, मेरे पे के काम बणै सै। ले ना, गरम पाणी मांगे थी तू। अंकल, मैं कर ल्याऊंगी पाणी। ए बेटी, कर दिया मन्नै चूल्हा पर। ले। दे। ली थी के गोली गाली सवेरे? पी थी गोली तो। सै किमे आराम ना फिर? आराम का तो थमने बेरा ए है, आराम होया पाछे किमे खाट में पड़ी रहूंगी। ना आराम मत, चाल डॉक्टर के दिखा ल्याऊं तने, पैसे पाछे दे द्यांगे, चिंता ना करया कर तू। पाछे कड़ तै रपिये दे द्यांगे, डॉक्टर के भी सिरे चढ़न लाग रहे हैं। मन्ने गोली ले ली थी, घरां पड़ी थी, हो जाएगा आराम। आंटी, रपिये तो मैं ल्या के दे दूंगी मेरे बाबू पे, पर तम दवाई ले आओ। हाँ बेटी, तेरा स्यान कुकर तारांगे, सारा घर का काम कर दे सै और पीसे भी ल्यावेगी, देख। अंकल, इसका मतलब तम मन्ने अपनी बेटी ना मानते, जब्बे तो स्यान धरवाण लाग रहे हो। ए बेटी तो मानां, जिब्बे ताड़ रहा सै। के बात होगी बाबू? हाँ भाई, तन्ने तो किमे चिंता सै कोन्या, किते काम धाम मिल्या सै, कोन मिल्या है? बाबू, गया था, फिर बात बनी कोनी। काम तो भाई बन ज्या रे, तेरा ध्यान ए कोन्या काम में, बेरा ए कोन्या भाई। भगवान जाणे तू कित तै पैसे ल्यावै सै, कित तै कोन्या, कित तै लत्ते ल्यावै सै। आड़े दवाइयां के पैसे कोन्या। तेरी माँ की हालत देख किसी हो रही सै। हैं? चल माँ, मैं दवा के ल्याऊंगा दवाई। लिया, हो जाएगी ठीक है। अंकल, मैं भी थारी रोटी बना दूंगी और आंटी की बना के रख जाऊंगी। बना दे बेटी। हे भगवान। इब तेरे तै साफ साफ कहण लाग रहा हूँ, फालतू उम्र लेने की जरूरत नहीं है। के बात होगी बाबू? इसी के जरूरी बात करनी है, जल्दी बोलो। कॉलेज में जाणा मन्ने, फिर लेट होऊंगी। इस कॉलेज कालेज के चक्कर ने छोड़ दे। क्यों? क्यों के? छोरा देख दिया तेरे खातर, ब्याह नहीं करणा है। बाबू सही कहण लाग रहा सै, बतेरी पढ़ ली। अगर यह बात है ना भाई, मेरा ब्याह ही करना है, तो बाबू मैं अपनी पसंद तै करूंगी। बेरा सै तेरी पसंद का, वो सुसरा ठा ही गया है। दो कौड़ी का आदमी सै, लेवल सै उसका, पीसे का जुगाड़ उसका नहीं, रूह का ना शकल का। तो के रुपया ही सब कुछ हो है? रुपया तो कोई भी कमा ले, और नौकरी लाग जाएगा वो। अर खानदान है, अपनी बराबरी सै उस गैल। के सै वो, नाली का कीड़ा। बाबू, सोच समझ के बोलो। मधु। तू किसे की भी बेइज्जती करण का थारा कोई हक ना बनता। मधु, सोच समझ के तू बोल ले, अपने बाप के सामने क्या बोलण लाग रही तू? हाँ तो माँ, मैं के गलत कहूँ हूँ? अपने मन की बात तो बताऊँ बाबू ने, और मैं के भाज गई? तेरी हिम्मत किस तरह होगी या बात कहण की? ये दिन दिखाण खातर बड्डी करी है, न्यूए पाली है। बाबू, कुछ भी हो, अगर मैं ब्याह करूंगी तो उसे तै करूंगी। हरीश, के तो इन्हें समझा ले, ना इब आड़े काट के दाब दूंगा इन्हें। हम कुछ कोन्या। ना, उसने भी काट के दाबूंगा कल। मैं समझा लूंगी थम। जवान बालक पै हाथ ठाया करे के, आराम तै बता देते। अर जवान बालक की ढाल अपने बाप के स्यामी बोलण लाग रहा है, वा चीज ना दिखती तने। मैं न्यू कहूं बाबू, या भाज भी जागी, फटाफट करा दे इसका ब्याह। या बात तो मैंने सोची है, जब तै छोरा देख लिया, इब चाहे कुछ भी हो जा या चाहे कितनी कूद लियो, ब्याह उस छोरे गैल होगा। समझा दे माँ इसने, चाहे ऊंची कूद चाहे नीची, उस नंगड़ गैल इसका ब्याह होण कोन द्यां। अर बात सुण ले, ध्यान राखिए आगे तै, या घर तै बाहर नहीं लिकड़नी चाहिए, कॉलेज तो दूर की बात सै। कबाड़िए तै ला दिए इसकी कापी किताबां ने। के बात होगी? बात करनी मन्ने जरूरी। हाँ, तो आ रहा। हाँ, तो चाल आड़े तै, ले चाल मन्ने अपनी गेल। पागल है के तू? पागल कोनी, बाबू किते और ब्याह करण की कहे मेरा। और मैं ना कराऊं किसे गैल भी, मन्ने तेरे साथ रहना, चाल तू। मैं पहले ही कहूँ था ना मधु तेरे तै, तेरा मेरा कोई मेल कोनी। अर मन्ने तो बेरा ही था अक यो दिन भी आणा ही है। मैं कित लेके जाऊंगा तने? मन्ने खुद नै रहण नै जगह कोनी। हाँ तो तू जित भी रहेगा, मैं उड़े रहूंगी तेरी गेल। मन्ने ना चाहिए बड़े बड़े महल। मानू हूँ तने कुछ ना चाहिए, पर मेरे माँ बाप ने तो चाहिए। इसा काम मत करे, तेरे घर के उनका जीना हराम कर दे। पहले मैं उन्हें कोई सुख ना दे पाया। इसका मतलब मेरे साथ कोन्या तू। साथ हूँ, लेकिन उस साथ खातर तेरे माँ बाप का साथ होणा बहुत जरूरी है। और मेरे माँ बाप कदे भी राजी ना होवें, इतना तो बेरा पट गया आज मन्नै उनकी बातां तै। तो समझण की कोशिश कर, अगर वे साथ नहीं होंगे तो आपां कदे भी साथ ना रह सकते। परिवार के विरुद्ध क्यों जावै है? अर वो भी मेरे धोरै तन्नै मिलेगा के? जित उनकी खुशी है, उसे खुशी नै अपनी मान ले। जीवन जीण खातर एक पति का होणा जरूरी ना होंदा, एक परिवार का साथ भी जरूरी हो है। रहण दे, घणी सफाई देण की जरूरत ना है। बेरा पट गया तेरे मन में मेरे खातर के है। मेरे मन में तू है। मैं होंदी ना तो आज मेरा साथ देंदा तू? मधु, जो साथ तू मांगे है, उस साथ में तेरा जीवन अंधकारमय है, खुशी ना उसमें। ठीक है, कोई बात कोन्या। मैं तन्नै खुश देखणा चाहूँ हूँ। मैं न्यू ना चाहता कि तू मेरे गेल्या रहवै तो किसे मजबूरी में रहवै। मधु। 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 ए छोरी, गेट खोल। चले जाओ तुम आड़े तै, मैं ना जीना चाहती। मैं न्यू कहूँ, गेट खोल दे। बेटा, खोलिए पर। मधु, खोल बेटा, एक बार गेट खोल। साइड में हट माँ। तू दूर हो ले। साइड में हट, मैं तोड़ दिया दरवाजा, मैं कहूँ साइड में हट। मधु। ओए। हरीश। के मतलब था यो? तेरा के मतलब था छोरी पै हाथ ठाण का? माँ, मन्नै कोनी जीणा। ना लाडो, न्यू ना कह्या करै। नाक कटवा के मारने गया छोरी। डट जाएगा तू? बात कर ले मोड़ दो इसकी। नाक कटवा देगी, नाक कटवा देगी। हाय, तू के चाहवै है? बाबू, मैं ना रह सकती उसके बिना। और जो उसके गैल ब्याह नहीं होगा ना, तो मैं मर ए जांगी। हाँ, तो मर जा, तेरी हर जिद पूरी ना होवे, आड़ै ना मरे, घटिया रेलगाड़ी चाले है। बस रे छोरे, बहुत हो गया है। तन्नै आच्छी ढाल बेरा है, मेरे बाळकां तै बढ़के मेरे खातर कुछ कोन्या, ना अपनी इज्जत, ना और किमे। के करण लाग रहा है बाबू तू, इसकी बात सुन के ना बता। बाहर मर ले, चल। मैं न्यू ठीक कोनी करण लाग रहा बाबू, किते ना ठा के चलण जोगा कोनी रहवांगे। बेटा, आज ये जो हरकत करी है ना, आगे तै कदे मत कर दिए। तू जड़ै चाहोगी ना, तेरा बाबू तेरा उड़ै ब्याह करवाऊंगा। सच में बाबू? मेरी काळजे की कोर सै बेटा तू। छोरी, संभाल ले। तो मैं बात कर ल्यूँ उससे? कर ली, घर नै बुला ली। हाँ। के करण लाग रहा है बाबू? तेरा दिमाग ठीक सै के? बराबर की हो रही है, न्यू हाथ ठावैगा। काल नै किमे उल्टा सीधा सोच गी, कड़ै मुंह दिखावैगा तू? इसतै आच्छा तो ही ना मरे जाण दे, मैं तन्नै कहूँ हूँ। कदे दिमाग तै भी काम ले लिया कर। गुस्से में लिए ओड़ फैसला गलत होया करै। कद समझेगा तू या बात? को व्यापार करण लाग रहे सां के बाबू, जो मैं दिमाग तै काम ल्यूंगा? आंखें पड़े सब किमे दिखण लाग रहा, अर फेर ऊपर तै दिमाग तै काम ले ले। बेटा, जब बाजार में बाळक नै कोई खिलौना पसंद आ जाए ना, माँ बाप उसनै दबाया जरूर करै, पर वो कितनी हाण खेलैगा, या चीज भी माँ बाप बताया करै उसनै। बाबू, रियल लाइफ में अर खिलौना में फर्क हो है, समझ जाए, क्यों पहेली बुझाण लाग रहा सै? तन्नै मैं लगा लिया, उस छोरे गैल इसका ब्याह कराऊंगा। उसनै एक बै घर नै आण दे, इसे इसे सवाल बूझूंगा और इसी इसी बात करूंगा, अपणे पायां कान्ही देखता उल्टा जावैगा वो। मरुआ मरुआ ध्यान दो ने सुसरा नै। हमेशा बैल बुद्धि आली बात मन्ना करया कर। उसके बाद छोरी का के होगा जबर, सोची है तन्नै? ठीक सै बाबू, तेरी बात मेरे कोनी। हाँ, तो मन्नै अपने दिमाग तै चालण दे। हाँ, चाल लेता तू। ये दिमाग नै शांत रख्या कर थोड़ा बहुत, गधा। सोनू, के बात होगी? क्यों रोवै भाई? बात बता। बात तो किमे रही ए कोनी बाबू बताण नै। सही कहा करदा तू, अपणी हैसियत के हिसाब के सपने देखणे चाहिए। जद वे सपने टूटैं हैं ना, तो आदमी नै भीतर ताईं तोड़ दें हैं। अर आज वा ए होगी, मैं खुद तै नजर मिलाण जोगा ना रह्या। सोनू, के बात सै? मन्नै साफ साफ बता भाई। मैं मधु तै प्यार करूं था बाबू, अर उसके घर के मेरे ब्याह खातर तैयार कोनी। वा नू कहैं भाज के ब्याह कर ले, अर इसे संस्कार तन्नै मेरे तै कदे कोनी दिए अक तेरा बेटा किसे की इज्जत के साथ खिलवाड़ कर दे। बीच राह में उसका साथ छोड़ना पड़ै। मेरी तो मैं फिर भी सहन कर लूंगा, पर उसनै आगे बढ़ते आनी बहुत तकलीफ होगी और मैं कुछ नहीं कर सकता। बेटा, जो तन्नै करया है ना, वो ठीक करया है। कड़ै वो आदमी, कड़ै आप ही, जमीन आसमान का फर्क सै। बात बदलण में किमे कोनी आणी बाबू, हैसियत का फर्क है। हाँ, उसके अर मेरे बीच में तो कुछ इसा था ही कोनी जो फर्क गेर दे। बेटा, तू हौसला राख, मन्नै बेरा है तू कोई भी गलत काम कोनी करै। सारी बात ऊपरले पै छोड़ दे, ऊपरला जो करेगा ना, वो ठीक करेगा। हेलो। अच्छा, मान गए वे? मन्नै भी माफ कर दे यार, मन्नै तेरा जी दुखाया पीछे तै। आ जाऊंगा मैं कल। हाँ, मैं मेरे माँ बाबू नै और बता दूं, वे भी खुश हो जाएंगे। ठीक है। छोरी के रिश्ते तो घणे बड़े बड़े घरां तै आए थे, पर इब के करां, छोरी नै जिद पकड़ ली तो ज्यांतै आप बुलाए हो। देख लो। म्हारै तो छोरी पसंद सै, जड़ै संजोग हो है ना, ओड़ै रिश्ता हो जी। अर बाळकां की खुशी है, मेरी भी ओड़ै खुशी है। संजोग की तो बात इसी है जी, आजकल बाळक इतने बड्डे हो ज्या हैं, उनके आगे माँ बाप की चालती ए कोन्या। जड़ै बाळकां की खुशी हो ना, ओड़ै तो माँ बाप नै झुकणा चाहिए जी। या टेम किसी तिसी हो रही है, ना थारै आगै झुकां रह गे। मेरी बाहण नै देख, अर एक इसनै देख लीले होठां आळे नै, चालदा भी सुथरा कोनी लागै यो मधु कै गेल्या। हरीश, नू तो देख लिया कर, कित बैठा है, किसके बारे में के बोलण लाग रहा है। के देखणा होता माँ, किते लागै जोड़ी ढंग की आ। भाई, के बोलण लाग रहा तू? वैसे कोई बात कोन्या, इसकी आदत थोड़ी खराब है जी, बुरा मत मानियो। कोई बात कोनी जी, बाळक सै, क्यूं कह दी तो। बाकी एक बात बता दूं जी, मेरी छोरी मन्नै बहुत लाडां तै पाळी है, उसनै मैं अपणी आंख्यां दूर ना कर सकता। यो ब्याह सिर्फ एक शर्त पै हो सकै है, अगर थारा छोरा म्हारे घर नै घर जमाई बणकर आवै तो। के बात करण लाग रहे हो जी? मैं मेरा घर परिवार कोनी छोड़ूं। अगर या चीज करणी होंदी तो इसनै लेकर कदे का भाज गया होंदा। देख लिया छोरी तो कड़ै दळिया पै जूती काढ रही थी, तेरी खातिर इतना नहीं कर सकता के यो? चौधरी साहब, जो आपकी शर्त सै ना, वो सारी पूरी होंगी। किसी बात करो बाबू, मन्नै रिश्ता ए मंजूर कोनी। तू ना बोलै, जो मैं कहूँ सूं ठीक कहूँ हूँ। तेरी खुशी में बेटा म्हारी खुशी है। तो मेरी खुशी थारे तै दूर रहणे में कोनी। क्यों धक्का कर रहे हो जी? अगला नाटै तो जी टाळ रहण दो, समझ जा बेबे तू भी। बेटा, मान जा सोनू, मैं तेरै आगै हाथ जोड़ूं हूँ, तन्नै मेरी कसम, तू छोरी की इज्जत खराब ना करै, मान जा। ठीक सै तो जी, राम राम। अर बात सुणो, ब्याह हम अपणे हैसियत के हिसाब तै अपणे आप कर ल्यांगे, आपनै भड़क लेण की जरूरत ना है। थारे जिसे भी 100-50 आदमी आवैं ना, उड़ै आ जांगे धर्मशाला में। बाबू, बहुत गलत करया थमने यो। क्यों? इब के कसर रहगी? तो ये के तरीका था थारा बात करण का? तन्नै बेरा है, तू बतावैगी के तरीका होया करै? हम बावळे बैठे हैं के? तेरा ब्याह होण लाग रहा है, यो बहुत सै ना। जो करण लाग रहे हैं ना, चुपचाप हो लेण दे। पर मेरे तो पहले ही पसंद नहीं है। इब तो ब्याह की तैयारी कर ले छोरी। मधु। बाबू, ठीक नाट गया था वो, ठीक काम चाल रहा था, यो भी दाव उल्टा पड़ गया अपणा तो। तू चिंता मतना करै, मैं बैठा सूं ना, अपणे आप देख लिए। ओहो, बटेऊ तो जमा फूल आळा कांबळ में जी सा ले रह्या सै। रिश्तेदार घणा भी देखे थे, इसे इसे कांबळ तो नहीं है। देखे के मन लागता, मैं तो रोड के सारे खड़े हुए खूब बेचे हैं। एकला पड़े पड़े खाए तो काम कोनी चाले, डांगर ढोर भी संभाल लिया करे कदी भाई। वा म्हैंस ब्याण में सै, धड़ी गुड़ तुलवा ल्या जाके दुकान पर संदीप कै जा। के बात करो थम? मधु, चा पूछूं था रिश्तेदार नै, मखा बणा ल्या दूं के बेड पे। ना, मैं बना दूंगी भाई। बटेऊ की तो सेवा करणी ए पड़ेगी बेबे। कोई ना, जा तू, मैं बना। हैं? मन लागे माड़ा हो गया बटेऊ मधु। हैं? शेक प्या कर वो बादाम बुदूम गेर के, काजू गेर के ना, हैं? ठीक है भाई। हाँ। न्यू कहूँ था। हाँ। अपणे घर नै चाल पड़ां। क्यों, आड़ै के दिक्कत है? बस मेरा जी करै है। तो, अरे। ब्याह होया पाछै सासरा ए हो जो किमे हो है। बेरा तो मन्नै भी है, पर उरै आपनै कोई प्रॉब्लम है के? प्रॉब्लम तो कुछ कोनी, पर माँ बाप तो एकले रह गए ना मेरे, उन तै दूर और कर दिया। तू खुद सोच, जद मैं तन्नै तेरे माँ बाप तै दूर ना करूँ था, तो मैं किस तरह रह लूँगा यार? कोई ना, चिंता ना करो तुम, मिलण चाल पड़ांगे उनतै। अर फिर आपने देख्या नहीं, हरीश भाई भी कितना बदल गया आपनै लेके, तो धीरे धीरे सारी चीज़ ठीक हो जाएंगी। उसके बाद चाल पड़ांगे आपां। ठीक है। आप नहा धो लो, मैं चाय बनाऊँ आप खातर। जिंदगी में पहली बार अपने ऊपर शर्म आई है अक मेरा फैसला इतना गलत हो सकै है। मैंने सारे तीर चला के देख लिए, बात तो ना बन रही। एक बात बताऊं बाबू, कहावत तो सै या न्यू के बोले भूल में जमाई के कान पाड़ लिए, पर तन्ने तो जानबूझ के, भूल में के, जानबूझ के जमाई के कान पाड़ लिए। तो मन्नै के बेरा था अक यो सारी बातां नै मान लेगा। जमाई यो बन गया, सौ ढाल के ताने हम भी सुणावां हां, फिर भी ना सुणती ना किमे। इतना ढीठ अर गलीज अर नीच आदमी मन्नै नहीं देख्या। किम्मे तो इसने कह लिया, ना तो शर्म, जमा बेहूदा सै। सुणे जा सै, इस कान में को सुणे सै, दूसरा को काढ़ दे सै। इतना नकटा आदमी मन्नै नहीं देख्या बाबू कदे भी। इसका राह घाट काढ के मैं, नहीं तो खराब माटी हो जाएगी म्हारी। तन्ने तेरी चला ली ना, इब मैं मेरी चलाऊंगा। ठीक। देख ले भाई, तू ही बाजे बजा के, मैं तो लिया छक। तेरा नया खून सै, देखो किमे रंग दिखा देता है। मैं जो चाल चालूंगा ना बाबू, उसमें इसके सारे हाथी घोड़े एक के चाल में मर जाएंगे। तो कर दे ना इसा काम, बाट क्यां की देखण लाग रहा है? हाँ तो करूंगा ना बाबू, इब तो आप गलत दिशा में हांगा लगाण लाग रहे थे। मेन कमजोरी सै अपनी मधु, ठीक है, उसकी नजर में गिरना बहुत जरूरी है यो। जिस दिन उसकी नजर में गिर गया ना, वा लात मार देगी तो अपना साला लाग सै। बात तो सही कहे, पर उसकी नजर में गिरेगा क्यूकर? थोड़ा सब्र रख, देख दादा, चुटकी हिसाब तै काम करूंगा इसका। मन्नै यो छोरा म्हारे घर तै बाहर चाहिए, अर घर घर तै नहीं, मधु के दिल तै भी। मैं न्यू कहूँ हूँ, इसा काम कर दे, मधु तो इसकी शक्ल पर थूकेगी। ठीक है, मन्नै तो इब तेरे ऊपर छोड़ रखी थी या बात है। इब देख मैं के के कार्रवाई रचूं हूँ। देखिए, कितना कबाड़ इकट्ठा कर राख्या सै। न्यू कोनी कबाड़ी आओ जब दे दूं इसने। जी जिंदावर का राह हो जाएगा आड़े खामखा ने। आंटी, कई दिन हो गए बाट देखते, कोई कबाड़ी आंदा ए कोनी। बेरा ना बेबे, बोली तो जा सै। सानी बे क्या हूँ मैं? सानी तो बे आई हो, मेरी बात भी सुन लिया करो कोई। तेरी सुना दे, के बात होगी? ले। न्यू कहूं थी, छोरा तो मिलण ने घणा जी कर रहा, फोन फान कर द्यो, आ जाएगा। स्याणी, तन्ने न्यू बेरा सै, छोरा की खुशी में अपणी खुशी सै। ओड़ै रहवै सै, फोन तो करा ए है, काल आया था मेरे धोरै उसका फोन। ठीक सै, थारी तो बाबू बेटे की एक बात सै, फोन आवैगा ना, एकला ए बतला लेगा। मेरी तो कदे भी बात ना करवावै। के बात, मन्नै जन्म ना दे राख्या के उस ताईं? किसी बावली बात करै सै, कौन कह जन्म कोनी दे राख्या? जन्म तो दे राख्या सै। काल फोन आया था, कह था मेरी माँ तै बात करनी सै, तेरे तै कहना मैं भूल गया था ना फिर। आंटी, एक बात बताओ, तम के सोनू की खुशी में खुश कोनी? अर वो उत रह के खुश है, फिर भी थारा ध्यान तो पूरा राखै है। न्यू बूझे जावै है अंकल धोरै कि मेरी माँ ठीक सै, ना सै, कोई हारी बीमारी तो ना सै। अर ऊपर तै थारा ध्यान राखण की उसने मेरे तै कह तो राखी, और मैं थारा ध्यान ना राखती के? ना बेटी, ध्यान तो भतेरा राखै सै, फिर भी न्यू है, औलाद नै देखण नै जी तो करै ए सै। अरे वो तो नाट गया था घर जमाई रहण नै, फिर मन्नै हाँ भरी थी ओड़ै, मैं चौधरी साहब रह जाएगा, आड़ै किमे बात कोन्या, सारी शर्त तेरी पूरी होंगी। न्यू सै मेरे बालक की खुशी सै बेटी। कोई बात नहीं, अपना तो के सै, आज सै काल कोनी, छोरे की खुशी में ही खुश हूँ मैं तो। बस दो बात कर ल्यूँ तो मन हल्का हो जा सै। तो आज सांझ करवा दूंगा तेरी बात। ठीक ए बेटी, वो करवा दियो, के वीडियो रील होया करै, के वीडियो के बोल्या करै, उसमें मुंह दिख जा सोनू का। ठीक सै अंकल। और? मैं मेरे फोन पे वीडियो कॉल करवा दूंगी। हाँ, मत चिंता करो। न्यू करवा दी, इसका भी माड़ा मन कर ले, अच्छा, जी सा ठा ले सै। और? दिखेगा आंटी, तन्ने नुक्का नू। ठीक सै, तो फिर तो तू करवा दिए सांझ। और या छोरी रही, कितना ध्यान राखै सै अपना। और बेटी, ताता सीळा बड़ा परहेज सा राख्या कर, देख, तेरे खांसी हो रही सै, सारे बर्तन का सीळे पाणी में मांजे सी छोरी ने, देख। पाणी तो ताता सारी हाण रही जा सै। के बात हरीश, दिव्या पे भरोसा नहीं है के? तेरे पे भरोसा नहीं होंदा ना, तेरे धोरै ना आऊं। घणे ठिकाणे का, घणी जगह का बेरा मन्नै। तन्नै छोटे मोटे ठिकाणे का बेरा है अर लंजू पंजू माणस तै टकराया है। दिव्या नै काम की हाँ भर दी ना, काम बणेगा तेरा। जै जबान तै फिर गी अर काम नहीं बण्या ना, मन्नै जाणै ना अच्छी ढाल। जा ना, आड़ै ही चुप हो जा, शेरनी ला ली मन्नै। देख लिए कदे शिकार के टेम या शेरनी सूती पावैगी तै। शेरनी बगैर शिकार करे कोनी सोया करै। न्यू तो तसल्ली सै मन्नै तेरे पे। ले, बाकी पीसे काम होणा के बाद दे दिए, टेंशन ना ले, राख तेरे थैले नै तेरे धोरै। थक गई माँ मैं भी। कौन है या? अरे कौन लिया इसने? अर मेरे कमरे में क्या कर रहा है या? वो सोनू। सोनू लिया है? अरे, तेरा नाश हो। छोरी, मन्नै पहले जार आदमी लागै था यो। तेरी हिम्मत किस तरह हुई मेरे कमरे में जाण की? बोल! ये तू, इसकी क्या गलती है? इसने पूछ ले ना शक्ति कपूर ने। क्या हो गया? ओहो, इस गंदा आदमी की जीजा को इतना मेरे पर छोरी। शर्म आवै तो अपना आप ही बाबू। क्या है यो सब? मन्नै कुछ ना बेरा। कुछ ना बेरा? सही कहवैं थे मेरे घर के, मेरे लायक कोन्या तू। मन्नै इनकी नहीं मानी, मन्नै बस तेरे पर भरोसा करया, और उस भरोसे के बदले के दिया तन्नै मेरे ती? धोखा। अगर ये काम करने थे तो बता देंदा मेरे ती। मन्नै कुछ करया ही कोन्या जद, मैं के बता देंदा तेरे ती? गंदी नाली का गंदा कीड़ा तू, हैं? बरसात में नहाए तो अपना आप नै तू जेंटलमैन समझण लग गया था के? तन्नै मेरे पर भरोसा कोनी के? यो सब देख के तन्नै लाग्या मैं तेरे पर भरोसा करूंगी? कौन है या छोरी? मैं ना जानता इन्नै। तू कोनी जानता, पर मैं जाण गी इसनै इब या कौन है। अर या घर नै आई भी जब, जब घर में कोई ना था। अरे नीच आदमी, के कमी छोड़ रखी थी हमने? के कमी है मेरी छोरी में? कोई बात कोनी। तेरै जमा भी शर्म नहीं आई? बाबू, इसने कह दो, चला जा आड़े तै, अर कदे मन्नै अपणी गंदी शक्ल नहीं दिखावे। जब तन्नै ही दुत्कार दिया ना, तो शक्ल तो मैं किसे तै दिखाण जोगा हूँ भी ना रहा। अपणे प्यार पे इतना ही भरोसा था के तन्नै, तू मेरी आंखां में देख, तन्नै लाग्गै मैं इसा कर सकूं तेरे साथ? के देखणा, तेरी आंख्यां में तो फरेब भरया है, धोखेबाज। चला जा उरे तै, चला जा। मैं तेरे तै दूर ना जा सकता मधु, तन्नै ही बेरा इस बात का। समझ में नहीं आई। माँ। मधु। दूर हो जा, लिकड़ जा। संभाल छोरी ने। मधु, मधु संभाल बेटी। माँ, डॉक्टर ने बुला ले, मैं ले आऊँ। तू पहन। पापा जी, मैं बाहर खेलने जा रही हूँ, कोट पहन के मैं कैसे खेलूंगी? तो बेटा, सर्दी में तो कपड़े पहनने पड़ेंगे ना। सर्दी लगी तो बता कौन देखेगा वहाँ पे? मेरे को तू साथ लेके नहीं जाती। पापा, आप तो बड़े हो, मैं तो बच्चों के साथ खेलूंगी। ठीक है। पापा, बेल्ट तो बंद कर दो। ऐसा ही आता है मेरे को, ठीक है? जा। खेलण जावे के? हाँ। सोनू, मन्ने तेरे ते एक बहुत जरूरी बात करनी है। क्या हो गया? देख, तेरे और मधु के बीच में जो कोई बात है ना, उसने सॉर्ट आउट कर लो। इस छोरी ने तो माँ की जरूरत है, इसने तो माँ का लाड़ प्यार चाहिए है। तुम थारी लड़ाई के बीच में इसका प्यार क्यों छीनने लाग रहे हो? मैं हूं ना इस खातर, इसने जिस चीज की जरूरत होगी, वह मैं ही पूरी करूंगा। सोनू, मैं मानू हूँ कि तू इसकी खातर किसी चीज की कोई कमी ना छोड़े, पर माँ का प्यार है ना, बालक खातर बहुत जरूरी हो है, और वो इसने तू ना दे सकता। अगर मधु ना आती ना, तो तू दूसरा ब्याह कर ले। के कहण लाग रही तू? वाए मेरे तै दूर होई है, मैं उसतै दूर ना होया, अर ना उसके सिवा मन्नै कदे कुछ सोच्या। जो जगह उसकी थी ना मेरे दिल में, वह उसे की रहगी। उस जगह पर कोई ना आ सकता। सोनू, ये जिंदगी बहुत बड़ी है, सोच ले, इब्बे कुछ ना बिगड़या है। सोच रख्या है, लेकिन जितनी उसतै दूर रखी जागी ना, मैं राख लूंगा। तो ये तेरा आखिरी फैसला है? हो गया यकीन सोनू, तू कुछ ना कर सकता। इब जो किमे करना है ना, वो मैं ही करूंगी। पापा, ये तो वो ही है ना जिसकी आप फोटो देखते हो और कहते हो कि ये तेरी मम्मा है? मैं तेरी मम्मा कोनी, अर ना मैं थमने जानती, कौन हो थम? क्यों झूठ बोल रहा इस तरह? कुछ ना छुपा रखा मैंने। पहले तो शायद मन्ने मेरे फैसले पर अफसोस था, अक इसकी माँ तै मन्ने या दूर गलत कर दी। तू अपने खून ने देख के ना पिघली, या तेरे प्यार की निशानी है, जिसने सिर्फ तेरी जरूरत थी। पर शायद मेरा फैसला सही था, या भी अपने बाप की ढाल बहक गई। इसे की जरूरत ना हमने, काट लेंगे हम म्हारी जिंदगी। माँ। हाँ बेटा। ठीक है, जाऊँ मैं। ठीक है। फोन कर दिए। हाँ। हाँ, कित जाण की तैयारी कर रही है? कौन है तू और के तरीका है बात करण का? तरीका इब तन्ने मैं बताऊं, मेरा बात करण का के है? मैं सोनू की दोस्त हूँ। तो फिर आड़े के करण आई है? अक तू भी उसने रखेल बना के राख ली, जिस तरह वा एक मैडम राखी थी। शर्म तो ना आती होगी कती भी। उस इंसान की इतनी की भी गलती कोना, अर जो गलती तू करण लाग रही है ना, अपने आप पे में झांक के देख एक बार, तू अपना सब किमे खोई बैठी है मधु। कुछ ना मेरे धोरै खोण खातर। तेरे धोरै तेरा है भी के जो तू इब खो देगी? ठीक है, मानू हूँ मैं कि तेरी सोनू गैल कोना बनती, पर मन्ने नू बता, उस छोटी सी बच्ची का के कसूर है जिसने तू माँ के प्यार ते दूर रखण लाग रही है? मेरी कोन्या वा, अर ना मैं उसने अपनी बेटी मानती। अर तू चली जा आड़े तै, मन्ने तेरे तै कोई बात ना करणी। तन्ने मेरे तै कोई बात ना करणी, पर मन्ने तेरे तै बहुत बात करणी है। इसने कह ना, चली जा आड़े तै। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मेरी बेटी ने मुश्किल तै सांस लेना शुरू करा है, दोबारा इसकी जिंदगी ने उस दलदल में मत घसीट। उस घटिया इंसान का नाम मेरे आगे मत ले। घटिया वो कोनी मधु, घटियापण तू दिखा रही है। के बेरा तन्ने, के कसूर है सोनू का और के गलती है उस छोरी की जिसने तेरी कोख तै जन्म लिया है? तो तू के चाहवे है? उसकी सच्चाई बेरा होने के बाद भी उसके गैल मैं रिश्ता राख लूं? मेरे में इतनी हिम्मत कोनी और ना मैं इतनी दयावान जो उसकी इतनी बड़ी गलती ने नकार दूंगी, नजरअंदाज कर दूंगी। उसकी कोई गलती ना है, गलती किसकी है जानना चाहवे है? दिव्या। इब या कौन है? या तू इससे तो पूछ, कौन है या? इसे की वजह तै मेरी हंसती खेलती जिंदगी नरक बन गई। छोड़ूं कोनी ना मैं। मधु! मधु, छोड़ दे मधु। संभाल अपने आप ने। देख कितनी बेशरम है, इब भी मेरे स्यामी खड़ी। मार दे बेबे, ऊं भी मैं जीण के लायक कोन्या। अरे तिल तिल तै मरण तै तो बढ़िया है एक ए बर बेटंटा खत्म हो जाए। और तेरा पति बेकसूर है बेबे, उसके मन में तेरे सिवा और कोई भी कोनी। उस दिन उसके अर मेरे बीच कुछ भी ना होया। मन्ने यो सब करण खातर मजबूर करया था। किसने? तेरे बाप ने और तेरे भाई ने मेरे तै रपिये दिए थे और मैं भी मजबूर थी। मन्ने मेरी माँ का ऑपरेशन करवाना था। क्यों झूठ बोलण लाग रही है? जानता ए कोनी मैं तो इसने, उस दिन पहली बार देखी थी बाबू मन्ने तो या। बेटा, झूठ बोल रहा है सरासर, हम तन्ने जानते कोन्या। लिकड़ जा म्हारे घर तै। चली जाऊंगी बेबे, मेरी कर्मां की सजा तो मन्ने मिलगी, पर वो आदमी मर जावैगा तेरे बिना, बहुत प्यार करे तेरे तै। आगे तै मत दिखिए हमने। बाबू, थारे तै या उम्मीद तो ना थी मन्ने। अगर तम उसने पसंद ही नहीं करो थे, तो मना कर देते। तमने इतना बड़ा नाटक क्यों करया मेरी गेल? क्यों अच्छे बनन का ढोंग करया? के कसूर था उसका? शर्म नहीं आई तमने? अपनी बेटी का अपने हाथ तै कन्यादान करके उसे की जिंदगी में आग लगा दिया। किसे बाप हो तू, किसा भाई है तू? तो मैं के कर दिया, हम बता? वो मधु के लायक ए कोन था, हमने पसंद तमने के बेरा लायक था अक नहीं था? इब के हो रही थारी मधु की जिंदगी? ना जी रही, ना मर रही। जिंदा लाश बना दी तमने मेरी छोरी। एक गरीब ने जीण का हक कोनी के? वो सिर्फ रुपयां तै गरीब था, दिल तै गरीब ना था। वो बेचारा कहता रह गया, मेरा कोई कसूर कोनी, मेरे पे भरोसा कर मधु। पर मन्ने उस पे भरोसा ना करके थारे पे विश्वास करया और तमने उस विश्वास का नाजायज फायदा उठाया। हमने जो करा। मेरी एक बात याद रखिए बाबू, इब अपनी बेटी ने बेटी कहण खातर भी तरसेगा। ये तेरी जो दो आंख है ना, ये मैं कदे नहीं देख पाऊंगी, बता दी थारे ती। और कदे भी मेरी जिंदगी में दखलअंदाजी ना कर दियो इब। बेटा। जाऊं मैं उसके धोरे, क्योंकि वो ही मेरा अपना है, बेरा पाट गया मन्ने। ये तू ना चाह मधु। मधु। देख लिया बाबू, इसे खातर करया था सब कुछ। बेबे झूठ मत बोले। तमने जो कुछ भी करा ने, अपणी झूठी शान और झूठी इज्जत खातर करा, अपणे रुपया के घमंड में करा। के कसूर था उस छोरी का कि वा उस इंसान से प्यार करे थी जो उसके पास रुपये कोन थे? आज के बाद तेरे धोरे इन हाथां पर राखी बंधवाण खातर ना कोई भाण है और ना थारे धोरे लाड लड़ाण खातर कोई बेटी। ठीक है माँ, तू, हमने म्हारे कर्मां की सजा मिल गई। यो तो म्हारे गेल होणा ए था। सैनी, ल्या दे ना मेरी छोरी ने बुला के। गलती होगी, देख तेरे हाथ जोड़ूं। बाबू, तेरी ए बेटी सै वा, तेरे ते ज्यादा अड़ियल है, कोनी आ वा। खबरदार, जो अपनी पाप भरी परछाई उस छोरी की जिंदगी में गेरण की कोशिश भी करी है तो। जब थारे धोरे बाप होण का हक ए नहीं रहा, तो किस सकता उसकी बेटी की? मंगां रब तों दुआवां खुश वसे तू, आवे दुख ना कोई हर वेले हसे तू। कायनात तेरे कदमां च धरां मैं, तेरे हुंदियां तां किसे तों ना हारां मैं। तू मैथों कदे दूर होई ना, दूर होई ना, जान तेरे विच जांदी ए। तेरे तों सोहणा होर कोई ना जी, मैनूं कसम कुरान दी। तेरे तों सोहणा होर कोई ना जी, मैनूं कसम कुरान दी। के करण आई है ब्याह? अपणे किए की माफी मांगण आई हूँ मैं। माफ कोनी करे मने? किस उम्मीद तै माफी मांगे है? मैं रोया था ना उस दिन। अरे उस टाइम पर तो अपना रिश्ता भी इतना मजबूत था, अक किसी दूसरे की जरूरत ही ना पड़े। तो मैं के करदी? मेरी आंखां के आगे सब कुछ इसा दिखे था, जणु वो ए सच हो। मेरे पर भरोसा करती, हर रिश्ते की नींव भरोसे पर टिकी हो है। अर तन्ने मैं भरोसे के लायक ए ना समझा। उस चीज की सजा दी है तन्ने मेरे तै, जो मन्ने कदे करी ए नहीं। बस कर इब, तन्ने जो सजा देणी वा सजा दे ले मेरे ती, पर नू ताने ना दे। पहले बहुत दूर रह ली तेरे तै, कितने साल बाद आज मन्ने एहसास होया है, मन्ने कितनी बड़ी गलती कर राखी है। बस माफी दे दे। कोई माफी कोनी मेरे पे, बस एक सजा है। जितने साल तू दूर रही है ना, और जो जो पल मैंने तेरे बिना बिताए हैं, चुपचाप सुनने पड़ेंगे। हाँ, मन्ने या सजा मंजूर है। ज्यूकर तू कहेगा, मैं नुए करूंगी। थारी तो नुए चाले जागी, जाके उस छोरी ने संभाल ले। ठीक है सोनू, मैं भी जाऊँ घर। आज तो मेरा घर बस्या है, आज ए चाल पड़ी। तो इब मेरा के काम है उरे? काम तो तेरा है मंजीता। ठीक सै। तू ना हो तो शायद जिंदगी में हम कदे एक ए नहीं हो पावां। सोनू, जो भगवान ने लिख राख्या है ना, वो होणा तय है। और थारा मिलना तो ऊपर वाले ने लिख राख्या था। बाकी चल, चाय पाणी प्या दो, फिर चली जाऊंगी।